कि कहमा बाजन बाजन अरे कहाँ से सोहर बधैया होला। सखी सहेली समय बातचीत भ रहा है और कहे जते कि कहाँ बाजन बाजन अरे कहाँ से सोहर बधैया होला। अरे कहवा नाचे भाट पमरिया कहवा नाचे भाट पमरिया जन्म लेला रघुरैया होला। कहवा नाचे भाट पमरिया जन्म लेला रघुरैया होला। कहवा नाचे भाट पमरिया कहवा बाजन बाजन कहाँ से सोहर बधैया होला। कहवा बाजन बाजन कहाँ से सोहर
अरे ससुर सबरिन ननद होला अरे ममहर संग